सब भाईवन चिवाविन कहा हलाई कि बुलकनी के बेटा का बियाह होता ही तो एक के 2 महीना में अलग हो जाता। अलग कैसे हो जाते गे? मतिया सामा के घर में रहती तो अलग हो जाते गे? जितना हमरी परिवार मिलजुल के रहा है उतना तोरी रहा होता गे? हैं? खाली दूसरा के देख जरा के भाई बच्ची बावनी छौड़ी कितना चिकन और पचवर्ती बनल है, सब जानते नहीं गे? हैं? रोज के रोज तो गांव घर में सास पुतोह में झगड़ा होई तो बुलकनी से छुपल है गे? बुलकनी यही कहियो देखले सास पुतोह में झगड़ा होइत गे? आगे बुलकनी की अगला में एक जगह सास पुतोह सब बैठा है बेटा गे, और पहले सास ससुर खाए ना तब पुतोह बेटा खाए। तो नहीं नसीब हो के भाई बंची बावनी। तो हानियो सोची थे कि बुलकनी में मिल जाए। अगर बुलकनी में कहीं मिल में गे, जब तक बुलकनी का परिवार इज्जत से रहा नहीं तो उनके नसीब हो गे। का होले चाची, कौची ला हल्ला कर ले हा? हल्ला करी थी का झूठो मैया, कहले पर सब भाई बच्चे बन के कही थी। होलवा कौची चाची? होले कौची का कहियो मैया जान, हमर बेटा ललटेनमा के बियाह ना होलो हल तो सब गांव घर कैसे कहला कि बुलकनी के बेटा के बियाह होता ही तो 1 महीना 2 महीना ना होते वो अलगे होता ही। अगे रानी भाई बंची बानी और साल भर होलो के तो ये बेटा पुतो मत्ती हर बना कर रही थे कि रोज पुतो हमर दोनों घर में तेल लगावा है गे। तो हनियो का नसीब हो गे, खाली अपने में लड़ित रहेंगे बेटी बनी छौड़ी। तो हनियो का नसीब में हो गे हैं कि बुलकनी ऐसे परिवार ऐसे मत्ती बनाकर हमें। तो के तो खाली ओकर बेटा 4 दिन से बाहर गेल हुए तो बेटवा कमा के न दैथे, कमा के न दैथे, पुतोहिया के अलगे करते और लड़ाई झगड़ा मारी फारी तई। वही बुलकनी के समझ ले बुलकनी के गे। तो अब गाँव घर में रहिए गेले कौची चाची, जहाँ अगर दुगो औरत लड़ित रहलो ना, जहाँ आओ 10 गो औरत पहुँच के अखनी माजा लेतो कि कखनी झोटा झोटी अखनी करे के हम चुस्की ले। कहित काहे झूठो तो मैया जान, कोई केकरो देखल ना चाहित हो बप्पा, खाली दूसरा के देख के जरत हो कि कैसे सास पुतोह मिलजुल के साथे रही थे। ऐसे ही जाना है चाची, हमरा से भुरुकना बहू एक दिन कही था कि आई दीदी, घर के सारा काम तू करित रहा है, भैंस गेरू गोबर गोईठा तू ही करित रहा है, घर में एगो देवर हवा जे चश्मा मार के पान खा के दिन भर खाली हीरो बन के एने से ओने घूरी चला हवा आ तू देह तोड़ के कमा हा, देवरा के शादी ब्याह हो जतो तो ओकरो हिस्सा लगिए ना जतो, तो तू काहे लगी अकेले रटित मरित रहा है, से अलगे तू काहे ना हो जहा दीदी? अगे माई, अगे माई, ओ ई भुरुकना बहु दिया कहित उ बड़े चिकन है गे, जैसन उहाव जैसन तोरा सिखलकौ। का कहियो मैया, एक दिन भैंस के कुट्टी देवे जाइत हलियौ त देख लियौ भुरुकना बहू के बेचारा मितलेश हलथिन, उनकर त मेहारू मरी गेलै। देखै थी भुरुकना बहू के मैया कि मितलेश के थारिया में खाना हिरवा के देलकै, खाली नीमका भातवा देलकै मितलेशवा ससुरा के, आ ओहो में थरिवा बिक के देलकै। मैया जान, देख लियौ से हमरा लगला यही लगी बेटा पुतोह घुसतै। आय बतावा तो कि पुतोह के रहते बेटा के रहते वैसे खाला मिलते ससुर के गे, ऐसन के बज्जर ना गिर जतै आय। हाँ तो जैसन है भुरुकना बहू वैसन भोगतो है, कैसन मर्दान मम्मा रही बना के तो दांत पर दांत लगे तो हॉस्पिटल जाके भर्ती करावा है ना। देखा हूँ चाची, महीना में 10 दिन तो हॉस्पिटले में भर्ती रहा। हम काहे लागे भुरुकना बहू के देखे जाइएगे, जैसन उ करम करत वैसन भोगबे करत भाई बच्ची बौनी। कने के लगे पुतैया, ए पुतैया। कौची मैया? तेरे एक लोटे पानी ले बेटी। ला। गिलास ना हलोगे? अब कितनी मियाज में मियाज हलो छौड़ा लोगे? ना, कहाँ भी अलखुन है। एहू छौड़ा काम बा में हर ना होगे, तनिको खाए पिए के एकरा फिक्र चिंता ना रहो। अच्छा ठीक है, चला तू पहले खा ला, हुआ थे तो खाती। चल, तोरा खा लेवे के चाहिए त हमर फेर में रहे। एकरा बहिन के रे, हमरा आज तक ई न समझ में अलक है कि धरती पर माय बड़ा है कि मेहरारू बड़ा है। अगर दोनों में से कोई के एगो के महत्व दे दे तो घर में बवंडर हो जाए। मैया काहे के रे ललटेन बा, हम तोरा काम देबो, आ मेहरारुआ काहे के जी हम तोरा काम देबो। हमरा यही न समझ में आवित है कि बड़ा आखिर है तो कौन है। हमरा समझ में नहीं आ रहा। अच्छा राधे भैया, राधे भैया से पूछते हैं। प्रणाम भैया। खुश रह। ए भैया, तोरा से हम एगो बात पूछी हो। कौची पूछा है रे, पूछ। हमरा यही न समझ में आवित है भैया कि धरती पर माय बड़ा है कि मेहरारू बड़ा है। अच्छा ललटेन, 2 सेकंड के समय दो। हमरा सोच से तो मैये बड़ा है, एकरा बता दही। का भैया, तोरो न समझ में आवित हवा? ना समझ में आ गेलो। हाँ, तो बतावा। देख बाबू, ई धरती पर मेहरारू से बड़ा my है। अरे मर्दे, हम तो कही के एगो हम अनपढ़ ही धरती पर, मगर ना तूहू अनपढ़ है कि हमरो इतना ना तोरा बुझाई हवा। कैसे हमरा ना बुझाई थी रे भकलोला? अरे, धरती पर सबसे बड़ा my है। मुंह चिर के तो बोल दलू कि मैं बड़ा रे भकलोला। आए हो, मैया बड़ा रहते हाल त हमर औरतिया वो अपन मैया के छोड़ के हमरा ही का करे रहते हाल, तू ही बतावा। हाँ रे, तू ही बतिया सही है कही थे। अगर माये बड़ा रहते हल तो हमनिन के मेहरारुआ my छोड़ के हमनी ही का करे रहती हल? ए रे, त कैसे पता चलती रे कि my बड़ा है कि मेहरारू? हमरा तो लगा हो ना कि कोई ज्ञानी से पूछे पड़तो कि my बड़ा है कि मेहरारू। ए मर्दे, हम बड़का बड़का बुद्धिमान या ज्ञानी से पूछ ले लिए, ना बता पावातिन। इस सवाल के आगे सब फेल हो जातिन। कहा थी ना कि अभी सर्च होइत हौ। तो भैया, चली थी बा। ठीक हो जो सर, ऐसन ऐसन सवाल लेके आतवा ना कि दिमागे खराब होइत रहे हमर। का जाने कैसे ई सब झाड़ू से बहारा है, सब तो ढीला करके धर देलक है। खाली बहारे लगी है और बांधे लगी हाथ समंग है ये नहीं। अरे, झाड़ू है ये है और पहाड़े में ढीला होइए गेले तो मैंने तू ना बांध सका हूँ? तोरा जुगन हाथ ना हवा। अरे जो, खाली मुहे लगावे लगी सीख ले है, आपका कोई करनी होता ना। अरे, कौचिला तो नहीं हाला कर लेंगे? अरे, हल्ला कौची करबे बाबू, बहानिया ढीला हो रहा वही ला बोली थलिए। चले मैया था। कौची रे? आगे बजरिया से आवे थली तो सोचली कि मैया लगे ले ले 5, 10 गो स्पंज हो। देखा तो, ये भुज फट्टा कोढ़िया के कोई चीज भी बाजार से लेके आवे है तो सीधे मैया के हाथों में दे है। आज तक ला हमार हाथ में लाके कोई चीज देला? हमर जीव आज तक छछानते रह गेलक कि तनी मर्दाना हमरो लाके हाथ में कुछ देता खल। ये इतना माने काहे लगे छेनवा ले लेल बेटा? अगर तू खो ना मैया। देखा तो, हमर बेटा कितना माना है। जी, इधर आओ। कौची के? आई जी, कोई चीज तू लावा हा त सीधे मैये के हाथ में जाके दे हा। तनी हमरा जीव ना करे कुछ खाए के जी। हमरो तनी स्पंजवा दाना जी, हमरो बड़ी खाए के मन करी थी जी। आएंगे तो मैया ना देते हुए। आई जी, बतावा, एगो मैया देथिन से आ एगो तू अपन हाथ से देबा से अंतर ना है जी। अच्छा, रुकता। अगे मैया, स्पंजवा दें तो। अब देख के ससुइया मैया हमर तू कमाल, अचरा के हवा से तो बढ़िया बढ़िया पहलवान घुटना टेक दिल के है, तो तोर बेटवा कौन चीज है? ले रनियो। आई रे छाड़ा, स्पंजवा खाली हमरा नाम लगा के देलिहन रे। आय तन से मेहरुआ आचरा से हौ का देलकौ कि आचरा के हवा लग गेल तोरा रे, जे छेनवा हमरा छीन करके आ मेहरुआ के हाथ में थमा देली। आएंगे मैया, तो तू ऐसे बोले लगल है। सब दिन तोरा ले आन के देलियो, अब आज एकरा ले आन के देली तो का हो गेलै? बाप रे बाप, तनिए सुख में ई छाड़ा के आचरा के हवा लग गेलै बापा। एको मिनट हाथवा में स्पंज वाला चिमकिलिया ना रह देलकै आ छीन के मेहरुआ के हाथवा में दे देलकै बापा। आगे दूगो स्पंजवा कटोरिया में मैया के निकाल के देही। अरे जा, कुछ ना पूछे के हमरा मिले अब दूगो कटोरिया में मैया के देई चेनवा नी पुतरा हाथ मेहरुआ के जाए तो भर पेट खियाई। हट, मैया का बोले तो ना जी, वो तो रोज रोज ऐसी कर रहा तू कुछ टेंशन ले ले, चला। ओइसे बुढ़वा बुढ़िया करताई तक हम साथे रहबै गे, अलगे हो जबै की? अलगे काहे लगी हम हूँ? बुढ़वा बुढ़िया अपन कमाई थे, 2 पैसा जात के रखी थी, तेकरा में तोरा कौची ला एतराज हवा? ऐतराज रहते ना गे। हमर मर्दाना कमाई थे तब बुढ़वा बुढ़िया बैठ के खाई थे और बुढ़वा बुढ़िया कमाई थे तो अपन पैसा बैंक में जाके जमा करी थे, तो हमर बाल बच्चा ना है? हम अपन बाल बच्चा के ना देखूं? ठीक करलथिन दीदी, बूढ़ा बूढ़ी मन बढ़ू। हमरो बुढ़वा ऐसे कराले, देह हाथ चली तो कमाए ना जतवा आ बैठ के घर ही खतबा। छोड़ दे ऐसे हमहू कि मर चाहे धस, हम न खियबौ। अगे माई ओ, ई हमर पुतोह ललटेनवा के तन से आंचरा से हौक का देलक कि ललटेनवा छड़ा के आंचरा के हवा लग गेलै। स्पंज लगा चिमकिल में के ले ले मैया ले, आ तुरंत छीन के मेहरुआ के हाथवा में स्पंज दे देलकै बापा। का होल बा चाची के हल्ला करी ताबी थाऊ? अगे का कहियो मैया जानी, ललटेनवा बहू के कहानी। का होल बा चाची? का कहियो मैया जान, ललटेनवा ललको बाजार से करिया चिमकिल में स्पंज तो हमरे हाथवा में देल के लेना मैया से स्पंज खा लिए, आ तनी से काय ने कौची मेहरवा बोला के फुसुर फुसुर कर के आ वहाँ चारवा से ऐसे ऐसे हाँक के, ओकर बाद में हरुआ भीर से ललटेनवा उठलाऊ आ हम हाथवा में चिमकिलिया में स्पंजवा ले हरी से छीन के आ तुरंत ना मेहरुआ के हाथवा में दे देलका। बताओ तो मैया। स्पंजवा वाला चिमकिलिया छीन के जखनी हाथवा में से छीन के मेहरुआ के देलक, जखनी हमरा कैसा लगल है मैया तोहनी से बताबै छे। बेटवा स्पंजवा हमर हाथवा में देर के त चुपे खैती हल मैया कि आखिर पुतोहियो के देती हल। त काज ने कौची पुतोहिया चरवा से ऐसे ऐसे हम कही आ छोड़ा के मतिया ना बदल गेलै, तुरंते छीन के मेहरुआ के देही ना देलकै। जाना है चाची, तोर पुतोहिया अचरवा से हाँक देलको ना तोर बेटवा के, तो तोर बेटवा के अचरा के हवा लग गेलो, ओही से मती खाती उनकर बदल गेलो आ तोर हाथवा में से स्पंजवा छीन के मेहरुआ के हाथवा में जाके दे देलो। जैसन कर ले वैसन तो ठीक है कर ले। अरे हमरा उला ना गो पुतोहिया ला, अरे हमरा बेटवा ला आओ गो कि पुतोहिया गलती करत हल त चलत हल, लेकिन ललटेलवा तू ना ठीक कर ले रे। जायदा चाची चुप रहा, का करबा, घर घर देखा एके लेखा हवा। अगे मैया कोई भी मोबाइल है तो तनी बेटी अभी लगा बेटी। आगे भुरुक ना बाबू, हमर मोबाइलवा छूट गेले हे के, तू अपन वाला ले ले हई ना के करा दे ना बेटिया से बतवा गे। लगाओ मैया तनी बेटी भी लगा फोन मगे। चला ना चाची रिंग होई थे। एगो तो बैगन टूटलक है। ई भुरुकनी भौजी हमरा बरी फोन करत हथिन। हेलो रनिया बेटिया गे। हाँ प्रणाम भैया। खुश रह बेटी। और समाचार? अगे का कहियो बेटी, का ठीक रहते होगे, हम घरवा में कूकै तो ही होगे। का होल मैया? का होला ललटेनमा लकवल स्पंज मैया, अब हमारे हाथवा में देलको तो हम सोचल कि बेटवा हमारे हाथवा में स्पंज देवे कर काय, तो पुतोहिया के देवे से मिल के खा लेबै। पुतोहिया तनी सुका चरवा से हाँक देलकै बेटी, काज ने कौना चरा के हवा ओकरा लगलाउ आ छीन के हमारे हाथवा में से छेनवा दे देलको मेहरुआ के हाथवा में। तो बता बेटी कि कैसन जीवा हमर लगे गे। से हमरा तो लगा हो ना मैया कि ललटेन भैया के ना अचरा के हवा लगे लगे। आ चुप रह, कहला को की थे जे ना पूछे से खाली स्पंज लगी। अगे स्पंज ला हम कहूं कही थी बेटी, स्पंज लगे कि कहूं कही थी ललटेन वाला की बतावा त 9 महीना एकरा कोख में हम रखली, एकरा ला हम का का कर ली गे, भूखे रह रह के एकरा खियली हम अपने फटल पुरान पहनली, ऐ ललटेनमा छौड़ा के नया नया कपड़ा पहनैली से मेहरुआ के आप त ई छौड़ा ललटेन बदल न गेलो गे। अच्छा चुप रह मैया, चुप रह। कहित नहीं बेटी कि तनी आवे लगे गे, हमें तो तनी हमर मनवा बहल जात गे। अच्छा ठीक है, हम आवा ही हो। जल्दी आ। ठीक, प्रणाम मैया। खुश रह बेटी। ठीक से रही है, कोई बात के चिंता ना ली है। चिंता काहे लग करू बेटी, तू निमन से आओ खन। अच्छा ठीक मैया, ठीक। ले मैया मोबाइल वाले। कौची बेटिया कला तुम चाची? कल आवे थे बेटिया मैया, कल आवे ला कह कह। ते आई चाची हमरा से कहा कि हमर पुतोही ऐसा ना है, लड़े झगड़े वाली ना है, मिलजुल के रहा है। हम का जाने की बेटो पुतोही एक बार बदल लेती मैया। कौची होले गे? कौची होलाई, तू ओने जाके बप्पा का खुदिया गोरले रह ना, ओने बेटा ललटेनवा हाउ ना, सब पुतोह के आंचरा के हवा लागल हुआ पुतोहिया बस में करले कोई ललटेनवा के सुन ले। अरे कौची तोरा होले कि मुंहवा चिहार ले हैं? अजी होतै कौची जी, ललटेनवा स्पंज लकै त हमर हाथवा में दे देलकै, हमें हरुआ काज ना चरवा से ऐसे ऐसे करके भई बची बनी से तुरंते ललटेनवा हमर हाथवा में से स्पंजवा छीन के मेहरुआ के हाथवा में दैये ना देलकै जी। अरे चल, लगे थे कि जिंदगी में छेना स्पंज खबे न केले, गांव घर में हला कैसे पुतोहिया स्पंज ने देलक है। चल तू घर समझावे, चल तू चल ना घर बा, उठा रहा तेरे तोरा, चल घर तू चल, तोरा छठी रात के दूध कर देले ऊपर पुतोहिया के पक्ष लेते पुतोहिया के, चल तू आ चल। सब दिन बुढ़ौरा हमरे गलती ठहरलक, कहियो बेटा पुतोह के न डांटलक कि काहे ऐसे करे थे। अरे चुपचाप रह में है कि नैना लोट भाग में तू? नैना लोर का शौक सब डरी थी, शौक से। कौची ली बाजी? तो हनिए काली कौची कर रही थी रोज खाओ। अरे हमने कौची करबाई, वही लालखिन हले 10 गो स्पंज तो पहले मैया के हाथों में लाके दे देलथिन और फिर लाके हमरा हाथों में दे देलथिन, वही लगी बड़ी इन खरा लोर गिरी थाई। आगे मर्दाना के बस में कर ही ले ले और पूरा स्पंज खोआ दुनई तरो, तो के सास ससुर से कौची मतलब हो गए, सास ससुर गेलो ने तेलहंडा में। कौची ला तोनी हाला कर लगे? अजी जानी था हूं, तू ना लाला हूं जखनी स्पंजवा, तो वही कुछ कहा मैया के हाथों में से हमरे हाथों में ना लाके दे देला हूं ले, वही पूरा गांव घर के कहले चली थथिन और बाजियो के लड़का लथिन है कि बेटवा स्पंज ललकवा से हमरे हाथों में से छीन के मेहररुआ के हाथों में दे देलकवा। हां गए? हां हां पूछू ना। हां रे मगुआ हां। मौके तोरा बस में करिए ललकाऊ, अब हमरा से मतलब रे। अरे तो मैवा के हाथवा में देवे के नहीं है तो तीन छीन खा ले लिया। अरे घर का मालिक है, एकरे हाथ में देना है, यही सबके बांटता हूँ। हाँ तो पहले एकरे दिलबे है बाजी, तो एकर हाथ में तो फिर हम अपन मेहरारू के देली है। अरे तो हाथवा में दे के फिर छीन ले निकाला रे। ए बाजी तोनी का करना है सब बतावा। हां हां की नहीं रहे के बूढ़े हमर मेहरारू रहे के। हां अरे मैया के जीते जिंदगी तोर मेहरारू मालकिन नहीं बनतो रे। हैं हां हमर मेहरारू मालिक बनतो। ऐ वही बूढ़े के दिमाग माथा काम कर हवा। हां पूछो तो। हाँ रे हमरा तो माथा बुद्धि काम नहीं करी थी रे। अगे माई ओ ई छौड़ा के एकदम अचरा के हवा लगा देल के है बापा, माय बाप के कुछ समझे तो नहीं रे। अगे हां गया अचरा के हवा लग गेल ना समझबाऊ, कुछ करना है तोरा सब बताओ। अरे तोरा का करना है तू न बरे। देखा बाजी बाप बेटा में ना पाटी सबा ताल के तू बना के खा, हमनी वाल के बना के खाऊं, बस रोज रोज के झमेला हटा दे। वाह बेटा वाह, मेहारू के अब तही माय बाप के भुला गेल रे ललटनवा। आएंगे एकरा में माय बाप के भुला के का बात है के, तू एक जन्म साथ दे ले, आई 7 जन्म तक साथ दे। आई रे ललटेनमा खानमा खाइत रहलियो रे, आ गोदिया में ले ले रहलियो, गोदिया में लाइटिंग कर देले तैयो ना घिना ले रे, से कैसे निम खराब ऐसन बोले थे रे ललटेनमा। आगे तू कौन मारे हमरा पर एहसान कर दे लगे, कौन अपन बेटा के न गुमुत करी था गे। हां आगे बोला कि चल घर सुन ले, ई कोई इतना समझे वाला चल। चलो जी चलो। आएंगे बुरुक ना बहू रात से काहे ना खाई थाएंगे। खाइयो कौची दीदी, राते दिन तो बुढ़ौरा कोरहा कर ले बा, भुंजिया भुंज थली ओकरा में मिर्चाइया ज्यादा ना देली, जे बुढ़ौरा बड़ी गाड़ी देखबा। प्रणाम भाभी। खुश रहा। खुश रहा। खुश रहा गेलू हो रनिया। हाँ भाभी। आप समाचार कहाँ हो रनिया, ठीक हवा? सब बढ़िया बा भौजी। बैठल जी रनिया, अब पहले से ज्यादा गोर हो गेलखिन है। तो ना जाना ही के भुरुकना बाबू ऐसे ही गोर हथिन, खूब मर्दनवा एक पर एक काजर पाउडर लिपस्टिक देत हथिन किन किन के, और रोज डाब पिलावित हथिन, यही से ना गोर हो जाइत हथिन। यही लगी बैठल हल भाभी, मजाक के उड़ावे लगी। तू ही बताहु त दीदी हम मजाक करी थी, इनकर बड़ाई करी थी तो इनकर मजाक लगी थी। अजी ननद भौजाई में इतना चल है जी। ठीक है भाभी अब हम चला ही हो। ठीक है जा। तू ठीक है कही था दीदी, अगर मर्दाना बड़ी माना है, देखी तो कितना महंगा साड़ी पहनले है। मैया मैया आ गई बेटी। प्रणाम मैया। भैया भौजी कहाँ हथिन मैया? घर में ना हवन अलगे ना हो गेलु गे। अलगे तो कहिया मैया? कल संझिए से अलगे बनावित खाई था। तो आएंगे मैया, भैया ऐसे काहे कर ललथिन? मेहरारू के बस में होइल है, मेहरारू जे कहते से करी थे, हमरा को बात सुनी थी गे से। चल चल ना बेटी घर में चल लगे। है रुके ना मैया, भैया भौजी से मिल लेबे दे, न तो भैया कहथिन कि बहिनी अलग हमरा से मिलबो ना करलक। भैया भौजी आ गेलो। खुश रहा। अजी आओ ना जी, रानिया ना आलथिन के। प्रणाम भैया। खुश रह। और सब ठीक हवा ना जी रनिया? हाँ भाभी। एकदम अचानक आला हूँ जी, ना फोन कर हूँ ना फान कर हूँ। ना भौजी मैं से तो बात होबे कर ले हल, मैया के बतैले हलू ना। हाँ अच्छा के बुढ़ा रे त ढोल पीटी चली थे, बतावा तो बेटिया के कह देल की उ से त कहई थो, बेटिया त लई थो कि आ गेल त हमरा डर लई थो, कांपे थी। अंजी रानिया त तू अकेली आइलू है, पहुनवा ना हथू। हाँ भौजी उ काम में बिजी हलथिन त कहलथिन ना कि जो अकेले चल जो, हम फिर कभी चल जेबे। हो ठीक है हवे त बेचारा अब काम में होथिन त आना जाना तो लगले रहते आथी ना फिर कहनो। अगर रानी चल घर चल बतिया लो चल। आएंगे तरानिया के खाला के पूछता ही लगे। एकदम तोरा दिमाग ना हवा जी, अब बुढ़िया अलगे होइए गेलथिन, अब बुढ़िया देने आबे करलथिन तो उधरे ना खाथिन, अब हमने कुछ के खियाबै, एकदम लगै कि बुधिया भरनाश हो गेलै। चलो चुपचाप घरवा में हमने खिलाइए। भौजी दाना जोड़िए हम लगा दी पर। ना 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 छोड़ा ना, हम लगा दी थी। अच्छा भौजी एगो बात पूछियो। हाँ बोला। बैठे ना भौजी। बोला कौची कही था? बुरा तो ना मनवा भौजी। बुरा काहे लगे मानवी जी? बोला। हम अपना समझ के कही थी बा, ठीक ना? अरे तो बातिया घुमावित काहे लगे, जे बात हवे से बोला ना। आए भौजी तू ही बताबा, सास ससुर से अलगे हो के बनावित खाए त ठीक लागी थबा। सुन ना जिरानिया, हमनी अलगे ना होली है, सुन ला। तोर मैया रहा तुन हर घड़ी ताव में, तो कितना आदमी सहतई। सुना ना भौजी, मैया बा जब बूढ़ा बूढ़ी होइए गेलथिन तो बूढ़ा बूढ़ी के उतना दिमाग रहा है, उल्टा सीधा बोलाइए गेलै तो तू वही बतिया के ले ले रहबा। अरे हम उनकर बात के ना लेले चलही, हमर बात के भालो ढोल पीटी चला हथुन दुनियादारी से। सुना ना भौजी कही थी वैसे, मैया के तो चार गो बेटा पुतोह ना है, जे हूँ से तोहनिए है हूँ हैं, तो धान डालो तो तोहनिए के ना होत बा। ससुरा ससुरिया के बिलाला करे से का मिलतो? तू ना जाना है जे मैया हमार कितना कष्ट करके धान दौलत बना लखे से। आपन एक धुर भी जमीन ना हले से मैया अपन जिंदगी में 7 बीघा जमीन बना लेलकै। काहे लागी कि बेटा पुतोह हमर सुख करत, से एकरा तोहनो दोनों मिल के दुख देले हूँ। बतावा त आए भौजी, तोरो बाल बच्चा होतो, तोरो बाल बच्चा तोरा साथे ऐसन करतो तो तोरा दिल पे का बीततो? तू ही बतावा त सोच के एक बार। हाँ जी रानिया, तू ठीक कही हूँ। अब सास ससुर हइये हथिन माय बाप के समान, अब 2-4 बात बोलिए दिलथिन तो हमरा बर्दाश्त करे खो जा हलै। अब गलती तो होइए गेली, लेकिन आपसे ऐसा ना होते। देखा भौजी, सास ससुर के ना 2 बात बर्दाश्त करे के चाहिए। हाँ जी तू ठीक कही हूँ। ए मैया, मैया कौची कहते? सुने ने तू एने अच्छा कौची कहते सुने हम? अगर सुने ना, हम जिंदगी में काम ना देवा दियो तो काम पे बेटा पुतोह ये काम देता हूँ। अरे सुन, कौची कहते बोल? कही तू ना मैया, भौजी से गलती होले है तो भौजी के एहसास हो गले, तोरो से गलती होला तू अपन गलती के एहसास कर। ताली एक हाथ से ना बजाए, ताली जब बजाए तो दोनों हाथ से बजाए है। हम कौची गलती करी सब एहसास करेंगे, हम कुछ गलती ना कर ले, सुन ले, लेकिन मां पता गलती कर ले हमरे साथ। अच्छा ठीक हो मैया, हमनी से गलती होलवा तो हमनी गलती के माफी मांगी थी, हमनी के माफ कर दा। करी ना गे मैया माफ के। हमरा ना शक लगल बेटी है कि तने मिलजुल के रहत हल, बताओ तो। देखो भौजी, अब मैया बोलता बात तने 2 गो बात बर्दाश्त कर लिया, लेकिन मैया के तू मुंह लगन ना बोली है अब। ठीक है ना बोलबो। शौक लगल है बेटी बोले लगे ये है, हम पुतोह के तनी सगरो बड़ाई करे कि हमर पुतोह ऐसे कोई हाउ, ये ऐसे कभी-कभी खिसिया जाए बोला तब ना हमरा बोला जाए। अच्छा तो चुप रहा, अब ऐसे ना कर मैया, गलती हो गेलो हमरा से, माफ कर दे। ठीक चल मैया, चल घरे खाना उना बनावही बा। चल मैया। अच्छा मैया, ये मुट्ठी में कौची है? हम जानते कौची मुठ्ठा मुट्ठी में से। तोर बेटा। देखे थे कैसे करी थे ये, हैं? ई मुठिया में काटा बेटवा कहीं रख ले, तने बोला है एकरा पता काहे की बोला है। हे भगवान, आगे मैया भौजी तोरा ऐसे ही पिनकावा हथुन गे। चल घरे। पनकावा है, पनकावा है।